फेर तो ले न्यू कहता है, मर गया राजपुर, मन्ने एक बार फेर बुला लो। अच्छा। हाँ, फेर वो लाग गया निर्गुण गाउण। हाँ। पहले हम तो बूढ़ी का आता जाए तो उनको खाना कहे थे। अच्छा, वो भी सुनी आपने को? हाँ। हाँ, अक वो लोगां की सुनी को? लोगां की सुनी। अच्छा, अच्छा। हाँ, किसी की कोई ध्यान हो आपके ऐसी बात बातां में। अर मन्ने तो न्यू भी सुनी, आप गाया भी करो। बात करता, फेर ही खड़े गावणा। फेर न्यू कहा करें, म्हारे जाट के शर्म का वो बन रहा है, बोल्या रै उड़ै गावै है कड़े का, बोल्या। हाँ। हाँ, हाँ। हाँ, पर न्यू मान्या करते थोड़ा, हाँ। हाँ। परिवार भी पर जाया करता। उन्ने भी कह रहा कि ना, कह मेहर सिंह बोल्या, ठीक नहीं सांग जाट का करणा। हाँ। छोरे थारे बैठे हो रागणियां हांडणा। हाँ। मात पिता घर बार तज्या, लिया रै फल का सरणा। अर बोल्या समझदार माणस नै चाहिए अपणी कौम पै मरणा। हाँ। पेट बळे की खातिर छोरा ड्यूटी दे सरकारी, आ बेटी तेरे लाड करूं, मन्ने बेट्यां ते भी प्यारी। बेट्यां ते भी प्यारी। हाँ। आण मिलूंगा तेरे रेत में कित्तो। ये तो पंडित मांगेराम जी की हुई जी। हाँ, मांगेराम ने कही थी, या तो मांगेराम ने। कित्तो होगा संसार, कन्हैया झूल रह्या। संग रुक्मण झूल रही। जो रुक्मण झूल रही। हाँ, न्यू बताओ, 7 साल पहले गाणा शुरू कर दिया था न्यू। हाँ, 7 साल पहले। अर उड़ै मरया वो। हाँ, गंगा जी भाई। हाँ, गामता है, गामता है। फेर इन्ने गलती करी, उड़ै उसकी यादगार बणा दें तो दुनिया पूजे। हाँ, या बात तो खैर सारे एक हैं। आड़ै ठा ले। आड़ै लिया ही। या तो सारे एक हैं खैर। हाँ, या इन्ने गलती करी। के याद सही भी याद कुछ नहीं रह, बतेरा कुछ याद था पंडित जी। इब ते बस वो एक काम रह गया, बोल्या भूल गया रंगरास, भूल गया जकड़ी। हाँ, तीन चीज याद रहेंगे, बोल्या नून, तेल और लकड़ी। बस। राग रागनी संगम देखने वाले सभी दर्शकों को मेरी हाथ जोड़ के राम राम, सत श्री अकाल। आशा करते हैं कि आप सब अपने अपने घरों में स्वस्थ एवं सुरक्षित होंगे और इसके साथ साथ कोविड वैक्सीन भी आपने लगवा ली होगी। हरियाणवी संस्कृति चिंतन, इसका विषय आज लेकर हम पहुँचे हैं राजपुर गांव में। राजपुर गांव में श्री स्वरूप सिंह के घर। ये बाबूजी का अगर मैं बताऊं आपको थोड़ा सा ओवरव्यू, तो बाबूजी पंडित लख्मीचंद, उनके समकालीन जो अन्य कवि हुए और उनके बाद के जितने भी लोक कलाकार और हमारे सांगी कलाकार हुए हैं, इन सब के प्रत्यक्ष दर्शा हैं। तो आइए, आगे की बातचीत अब हम बाबूजी से करते हैं और इनके बारे में पूछते हैं। बाबा राम राम। राम राम। और सेहत तबीयत ठीक है बिल्कुल? बिल्कुल ठीक है। कै साल के हो गए बाबा? मैं 89 में हूँ। 89 साल के हो लिए? हाँ। 90 में चल रहे हो? हाँ। ठीक चल रही है मशीनरी? ठीक चल रही है। बीमारी से बचे हुए हो? बच रहे हो। तो आज मैं आपके पास आया हूँ। हाँ। ये जो हमारी सांग की विधा थी, हाँ। जगह जगह सांग हुआ करते। हाँ। और आपके बारे में पता चला कि आपकी इतनी उम्र है, तो ये मेरा अनुमान था कि आपने पंडित लख्मीचंद और उनके समकालीन अन्य कवियों को और सांगियों को देखा होगा। देखा है। तो उसी के बारे में वहाँ से शुरू करो कि आपने पंडित लख्मीचंद जी को सबसे पहले कब, कहाँ और कैसे देखा? गन्नौर मंडी में देख्या उसका सांग। अर जब तो वो न्यू समझ ले, दारू दारू में रहे था। गाया गुया भी उसते घाटे जा था, बस ले दो डामे कह बस जब बोतल। जब तो उसका यो हाल था। शुरू में मन्ने तो उड़ै देखा था, फेर उसका सांग नहीं देखा किते। अच्छा, वो आखिरी टाइम में देखे फिर आपने? हाँ, आखिरी टाइम से देखे। तो आपने अपने से पहले कुछ बुजुर्ग जो आपसे बड़े थे, हाँ। उनसे सुना और आपने तो खुद भी देखा, कैसा कुछ तो गायन था उनका और किसा के मंच उनका चाल्या करता? बढ़िया चाल्या करता। वो तो उपाधि भी ले गया ना, कड़िए उसकी के कहा करें, उपाधि भी ले गया वो। हाँ। अच्छा, उड़े बम्बी बुला लिए ये। ये फिल्म फाल्म बनावे हैं। तो एक सारंगी का तार ढीला कर दिया उसने जान के। अब देखें वो के, उन्हें कई बार इशारा है भी करया, बस वो कोन्या करया उन्हें ठीक। उन तो मैं तुम्हारा बहनचोद बोले, मन्ने समझ रहा है। हाँ। आप पकड़ लिया उड़े जाके वहाँ? हाँ, पकड़ लिया। हाँ। ये कोई इन्हें का कलाकार था कि वहीं का कलाकार था यो सारंगी आला? हाँ? यो सारंगी आला जिसके बारे में बात कर रहे हो, इन्हें की पार्टी का था, कोई उड़े की पार्टी का था? ना, इन्हें का था। अच्छा, वो जान के कर रहा था? वो, हाँ, वो था, दूसरे, वो उड़े बुला रखे थे ना ये गावणिया। वो तो उड़े का था, ये फिल्म बनाओ है ना, उनमें था वो तो। हाँ, एक वो जम्मू का था, वो के एल सहगल। तो तार ढीला कर रहा था, उन्हें कई बार इशारा है भी करया। बस वो ना करया उन्हें, वो तो बहुत रोब का था, वो डोगा मारया। हाँ। बहनचोद बोला, के समझ रहा है तू? मैं वो हूँ। हाँ। एक एक उसने पकड़ ल्यो बोला। हाँ। गावणिया माणस था भाई। जी। हाँ, वाकई में कवि गायक। हाँ, गाने की समझ। हाँ, गाने की समझ। तो कौन कौन से सांग करया करते जी, वो कुछ ध्यान है आपके? नल राजा का भी करया, हरिचंद का भी करया भाई, पद्मावत का भी करया। सांग तो उसके कई याद न्यू देख रखे हैं। अच्छा, उनका तो आपने एक देखा, ये तो फिर राजा। बाकी दूसरे के देखे फिर बाद में। हाँ, हरिचंद का भी करया, हरिचंद राजा भाई देख, कहता राजा था, अर कह उन्हें भाई कालिए भंगी का पानी भरया। बोला, राजा तो कर जोगी कर दे, जोगी कर दे भंगी। तो भाई वो तो ठीक था बेचारा, काबिल आदमी था और गावणिया तो था ही वो। समाज में किसी की प्रतिष्ठा थी उनकी, कितनी की इज्जत थी समाज में? बहुत इज्जत थी। हाँ, घणी इज्जत थी। म्हारे गांव में एक बा था, वो जब आड़े उसके डले डाले मार दिए थे, जब उन्हें गू खाणा कहा करते, दादा गू खाणा। क्यों वो भूंडी बक्या करता जब। फिर तो ले न्यू कहता है मर गया, अगर राजपुर मन्ने एक फेर बुला लो। अच्छा। हाँ। फेर वो लाग गया निर्गुण गावण। हाँ। पहले हम तो भूंडिये कहा था, जाए तो उन्हें गू खाणा कहें थे। अच्छा, वो भी सुनी आपने को? हाँ। हाँ, अकू लोगां की सुनी को? लोगां की सुनी। अच्छा, अच्छा। तो उनके समकालीन और कितने एक सांगी हुए जी उनके बराबर के उस समय के? उस समय के एक तो यो था, यो आड़े का गोरड़ का बिरागी। खीमा। खीमा। खीमा का बाप। अच्छा, हरदेवा। हरदेवा। हरदेवा था। हाँ। अच्छा, फिर तो ये मांगे मूंगे फलाना ढकड़ा, ये तो ये तो फिर बाद के आए। लक्ष्मी का बुआ का बेटा था रत्ती। रत्तीराम। हाँ जी। रत्ती ने भी थाम्या बेड़ा कुछ दिन। फिर बस दोनों हो गया सौदा। वो मांगे का चेला बण्या फिर यो कुराड़िया था जय नारायण। हाँ जी। वो भजन कहा करता, सांग सुंग तो उनने नहीं करया। वो भजन कहा करता। अच्छा। उसका चेला था मांगे का। जी। लक्ष्मी। तो उनके समकालीन ये बाजे भगत भी हुए हैं। हाँ, वो भी आपने देखे? बाजे भगत का मन्ने नहीं देखा सांग। अच्छा। हाँ, हाँ, उसका खीमा का देखा, हरदेवा का था खीमा। हाँ जी। पहले वो किसकी कहा करते? बाजे की है? हाँ, बुने? खीमा। खीमा, खीमा तो बाजे का चेला था। अच्छा, वो बाजे की कहा करते? आड़े गाम में आए कुआं? ना, म्हारे गाम में नहीं आया वो। आड़े गाम में फिर सांग होंदे ही नहीं? बस सांग म्हारे गाम में कम ना होए आए, होणे ना दें थे। आड़े आर्या समाजी हा गाम था यो। सांग ने पसंद नहीं करें थे लोग। अच्छा, भजनी आया करते, भजनी तो आते होंगे? भजनी आया करते। हाँ, वो कौन कौन आया करते जी, कुछ ध्यान है उनकी? एक ते आड़े का नरेले का था अतर सिंह। अतर सिंह, हाँ जी। तीनों भाई थे वो, भजन कहा करते। अच्छा, कईयां के भजनियां के तो कईयां के देखे, भजन तो सुने भाई। एक धन्ना होया सनपेड़े का, अच्छा गावणिया था, भजनी था वो। ये भजन किसके गाया करते बाबा फिर? किसके बनाए हुए गाया करते? यो तो राम स्वरूप के गा करता सनपेड़िया दे। राम स्वरूप था आड़े का सिटौली का बामण। जी। और वो तो उसके गा करता। अच्छा, अच्छा। तो मतलब आड़े सांग का इतना प्रचार प्रसार नहीं है इस गाम में? ना। आपने बाहर कित कित और किस किस के देखे फिर उसके बाद? बाहर तो बतेरियां के देखे हैं। फिर इब के यादगारी तो पंडित जी सै नहीं। क्यों दिमाग इसा हो लिया। हाँ जी, हाँ, उम्र के साथ हो जाए है। हाँ, यादगारी थोड़ी रहेगी। दो चार बात बता दे, जब पुरानी किसी भी किस्से की बात। हाँ, किसी की कोई ध्यान हो आपका ऐसी बात बातां में। अर मन्ने तो न्यू भी सुनी, आप गाया भी करो। गा तो करता, फिर इब कड़े गावणा। फिर न्यू कहा करें, म्हारे जाट के शर्म का वो बंध रहा है, बोल्या, "रे उड़े गावै है कड़े का," बोल्या। हाँ। हाँ, हाँ। हाँ, पर न्यू मान्या करते थोड़ा, हाँ। हाँ। परिवार भी पर जाया करता। उन्हें भी कह रखी ना। कह मेहर सिंह बोल्या, "ठीक नहीं सांग जाट का करणा।" हाँ। छोरे थारे बैठे हो रागणियां आडरणा। हाँ। मात पिता घर बार तज्या, लिया रे फल का सरणा। अर बोल्या, समझदार माणस ने चाहिए अपनी कौम पर मरणा। हाँ। पेट भरे की खातिर छोरा ड्यूटी दे सरकारी। आ बेटी तेरे लाड करूँ, मन्ने बेटियां ते भी प्यारी। बेटियां ते भी प्यारी। हाँ। पूरी कर दो भैया। मेरे याद नहीं। और बात। अच्छा, नहीं, और सुना दो कोई किसी की ऐसी याद हो आपके। दादा के पास बैठ के। और दूसरे कवि की किसी की? पीछे, दादा के पीछे। आ जाओ, यहाँ बैठो। बैठ जा बेटा। के याद रह रही पंडित जी? सुनाओ। एक वो उसकी रामकिशन व्यास की आप सुनाओ थे जब। कौन है? नहीं। काम नहीं करता है दिमाग। अच्छा, न्यू बताओ थे। पहले भाई जैसे सांग खूब होया करते। हाँ, खूब होया। किते न किते होए रहा करते। हाँ। कलाकारां ने चैन नहीं था। आड़े भुर्री में ते दिन होया करते। हाँ। भुर्री में। हाँ जी। घणे सांग होया करते। बामणा गाम है यो। ये तो ले रहा करते। आड़े कौन कौन सांगी आया करते? आड़े ज्यादा तो आया करता है वो लखमीए का। हाँ, आड़े तो रिश्तेदारी भी है इनकी। हाँ, हाँ जी। उसकी बुआ ब्याह रखी आड़े। बेबे ब्याह रखी? ना बुआ, इसकी रामदत्त के, इसकी तुल्ले की बुआ। हाँ, हाँ, वही तो ना। हाँ। दादा लखमी की बाण। हाँ, लखमी की बाण। हाँ जी। आड़े दिनों आए रहा करते हुए। अच्छा, ये भी फिर आप तो पहले ही हो लिया ये, आपने इनका आड़े भी नहीं देखा? ना देखे, देखे तो खूब से, फिर ये तो यादगारी तो नहीं। यादगारी नहीं रही ना। हमारी बुआ वो लागे हैं, चाची ताई, वो भी हम, हमारा ना घर दूसरा। हाँ, ठीक है, बात। हमारे जाटां गैल। हाँ जी। या भी तो सै ना करे, उड़ो मेरे हार खाम खाम उड़ो गावै था होते। हाँ। जाटां के या भी तो सै ना, जाटां के उन्होंने भी कह रखी है ना मेहर सिंह ने। हाँ। के मेहर सिंह ठीक नहीं जाट सांग का, सांग जाट का करणा। हाँ जी, हाँ जी। छोरे छारे बैठे हो रागणियां आडरणा। हाँ। मात पिता घर बार तज्या, लिया रे फल का सरणा। और समझदार माणस नै चाहिए अपनी कौम पर मरणा। मरणा। पेट की खातर छोरा ड्यूटी दे सरकारी, आ बेटी तेरे लाड करूं, मन्नै बेट्यां ते भी प्यारी। हाँ जी। तो अब जैसे बाद में पंडित लक्ष्मी चंद जी के बाद वो बेड़ा संभाल्या रत्ती नै। रत्ती राम जी नै। हमने तो सुल्तान की सुनी है जी। रत्ती इसका ना, रत्ती इसका बुआ बेटा था, हाँ। लक्ष्मी जी का। हाँ। रत्ती नै संभाल्या। अच्छा, कितने एक दिन जी? इन थोड़े दिन चले इसका काम। अच्छा, सुल्तान फिर उसके बाद आए? फिर यो छोरा तो इसके तो आवाज नहीं रही, आवाज नहीं थी छोरे के तो। ये लक्ष्मी का पोता था ना, विष्णु। विष्णु। हाँ जी। विष्णु दत्त का थे। हाँ जी। इसके तो आवाज कुछ भी के मना थी। हाँ। इसके गावण में स्वाद नहीं आ लोगां नै। हाँ, वो तो ये करें तो हैं, पर फर्क है इस चीज का तो। हाँ। आड़ै सांग ते बुर्री में ते दिनों आए रहा करते। तो ये ज्यादा तो लिया करते हैं इस लक्ष्मी के बेड़े नै। तो ये जैसे आपका पणची भी पास में पड़ा है। हाँ, 2 कोस है। हाँ जी। हाँ। तो ये दादा मांगे रखे तो खूब देखे होंगे फिर आपने बाद में? हाँ, मांगे का ना कोई खास नहीं देख्या। अच्छा। मांगे का ऊंचा ले जाकर ते देख्या है आधा सांग, फिर स्वाद नहीं आया। किसी गायकी थी जी इनकी? अच्छा गा करता वो तो, फिर घणा सुरीला ना था यो। अच्छा। सुरीला ना था। बेड़े में कितने एक आदमी होया करते उस टाइम पर ना बेटा? बेड़े में 10-12 तो होया ही करते। अच्छा। सारंगिया न्यारा, ढोलकिया न्यारा, तबले आला न्यारा। भाई, ये 10-12, 10 तो होए थे। हाँ जी। तो न्यू बताओ बाबा, जैसे गाम में सांग आया करता जब, न्यू बताओ, हाँ, गाम में सेवा में जुट जाया करता। हाँ, साप्ताहिक गाम। वो म्हारा तो गाम बताऊँ ना, सांग का वो एक बा था, उड़ा डले डाले मार दिए थे, पाछो कहता ही रहा, अगर राजपुर एक बार फेर बुला लो मन्नै, फेर बुलाया ना किसी ने। अच्छा, वो वा क्यूकर थे जो उसने अपनी आप बीती बताई थी भाई, मैं उड़ा अपनी मौत बता दी थी। हाँ जी। लक्ष्मी चंद ने। वो तो उड़ा जमुना गंगा जी पर। हाँ। आन मिलूंगा तेरे रेत में, कित्तो होगा ये तो संसार। पंडित मांगेराम जी की हुई जी। हाँ, मांगेराम ने कही थी, या तो मांगेराम ने। कित्तो होगा संसार, कन्हैया झूल रहा। संग रुक्मण झूल रही है। जो रुक्मण झूल रही। हाँ, न्यू बताओ, 7 साल पहले गाना शुरू कर दिया था न्यू। हाँ, 7 साल पहले। और उड़े मरया वो। हाँ, गंगा जी भाई। हाँ, गमता है, गमता। फिर इनने गलती करी, उड़े उसकी यादगार बना दें तो दुनिया पूजे। हाँ, या बात तो खैर सारे एक हैं। आड़े ठा ले। आड़े लिया ये। या तो सारे एक हैं खैर। हाँ, या इनने गलती करी। तो या जो परंपरा रही है जी, सांग की या भजनी आया करते, भजनिया एक टोली होया करती। भजनी तो भतेरे थे। तो मतलब एक टोली में कितने एक आदमी आया करते? ये तो इसे चार पांच होया करते। अच्छा, कुछ टाइम होया करता इनका जी, इस टाइम तो इस टाइम बैठा करते, दिन में करते, एक सांझ न करते, एक रात न करते, क्यूकर करया करते? रात ने भी कर दे थे। हाँ। और दिन में, ज्यादा दिन में करया करते। कोई भजन भी ध्यान है जी, उस टाइम जो आड़े ये आर्य समाजी आया करते भजन करने खातिर? ना, कोई याद नहीं। इब दिमाग काम नहीं करता, सब भूल भाल गया। थी तो यादगारी भतेरी। वो पद्मावत की ते दो एक बात सी, बलगन टूटी फूटी ही याद सी से। हाँ, सुनाओ फिर, मैं सुना दियो जो याद है। वो उड़े तला में नहा थी। हाँ। बोल्या जंगल में के काम, तला पर नहाण आली। अर मैं थारे सारा ने तक रहा हूँ, सारी बुरी भली लिख रहा हूँ, मैं पक रहा हूँ, मालदे का आम तू घूर घूर खाण आली। जंगल में के काम, तला पर नहाण आली। ये डोली की रागनी हुआ करती है। हाँ। डोली मारा करते इसमें। के याद रह रहा है पंडित जी, कुछ ना याद रह रहा इब, ना तो तेरी कुछ यादगारी थी। अच्छा, आपके उस टाइम पे कितनी के बात याद थी जी? कुछ किस्से कैसे थे, वो टुटमा भजन याद थे? किस्से भी थे। पूरे पूरे? हाँ, किस्से भी थे। फिर वह बात सै म्हारे जाट के शोभा ना दे था गाना। और उड़ै मुंह पाड़े था। हाँ। 40-42 साल में। अच्छा, पूरे याद थे? पूरे याद थे। अच्छा, भजन कितने थे बाबा, सांगां के साथ साथ भजन कितने याद थे? के याद थे, इब तो कुछ याद नहीं रह रहा पंडित जी। ये तो फिर न्यारी होगी, मतलब पहले आप कितने कैसे थे भजन, भजनां की यादगिरी आपके? कोई न्यू कह सकै 100 भजन याद थे, 200 याद थे। बनाई उस टाइम जो ये है भाई, शाम चांदना हो जाए, एक दिन ऐसा होगा, उसके ऊपर है। हाँ। या पद्मावत के किस्से की है? हाँ। किसने महल बनाया सै यो ढंग दुनिया ते न्यारा। हाँ, पर्दे जाली चक चांदी के, झांकीदार चुबारा। चुबारा। जगह चखुटी नीम चोए में ऊंची छात दिवाई। हाँ जी। तरह तरह के कूट मसाले, चंगी करी लिपाई। हाँ। हरी पीली लाल सेवज की मोरत खूब चताई। हाँ। चार चौमंजले दरवाजे की, बंद कर दी चौक चपाई। जी। ऊपर ही देखा देख मोर फर्राटे ठा रह्या, पर्दे जाली चक चांदी के, झांकीदार चुबारा। के याद सै इब, याद कुछ नहीं रह रहा, भतेरा कुछ याद था पंडित जी। इब तो बस वो काम रह गया, बोला भूल गया रंगरास, भूल गया जकड़ी। हाँ, तीन चीज याद रहेंगे, बोला नून, तेल और लकड़ी। बस। तो म्हारा टोटा था जब म्हारे प्यार प्रेम थे। एक टेल आ जाता गरीब आदमी के, चलिए भाई चलिए। अरे भाई, इसका तो देख लाला जी, साधना पड़ेगा तन्ने। हाँ। हैं? जब प्यार प्रेम थे कि एक दूसरे ते गरज रहे थी। आज किसे न किसे ते गरज है कोई नहीं। साधन हो गए सबके। साधन हो गए। आड़े ही म्हारा लेडी में थे। तो इन भगवान है इनकी गठवाड़ा की, हाँ। मतलब के इनने सोची, इनने मार दियो, धरती थारे रह जाएगी। न्यू ना बेरा थारे फूफा और आ जाएंगे। हेली के किला बना रखा था, तो जो ने बावन चौखट थी।